जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमर गाँव डहर बिकट पानी गिरत हवय। वो डहन गिरत हे कि नहीं गिरत हे, समझ में पता नहीं, लेकिन मोला लगथे ये पानी सबो डहन होही। काबर देखो संगवारी, पानी के नजारा मैं दिखात आप मन ला, देख सकत हो कितना पानी गिरत हे। गरजत भी हवे संगवारी हो, दम पानी गिरत हे अउ गरजत हे भाई। तो देख, बाहर दिखात हूँ पीछे से। ये हमारा घर के बाहर हे संगवारी हो। अब मैं अंदर के, अंदर ला ले जाके दिखात आप मन ला। ये देख, गबरी रोटी भरत एक जन। सब्जी रोटी। सब्जी रोटी। मौसम में खाने का मजा कुछ और रहता है। तो इसमें खाते का मजा रहता है? हाँ। का मौसम में? का मौसम में? पानी गिरे मौसम में। देख सकते हो संगवारी हो, मौसम इतना काला घना अंधेरा है और पानी भी वइसने गिरत हे, पता नहीं काम नहीं करन दे संगवारी हो, इतना पानी गिरत हे नहीं। ये हमर घर के नजारा है संगवारी हो। हमर डोकरी दाई घलो बैठे हवय ये दे। ले जय जोहार कहा। जय जोहार। संगवारी हो। संगवारी हो। हाँ, अपन मया दुलार बनाए रहू। हाँ, का? अपन मया दुलार बनाए रहू। अपन मया दुलार बनाए। चैनल ला सब्सक्राइब करहू। हाँ। चैनल ला सब्सक्राइब करहू। चैनल। सब्सक्राइब करहू। संगवारी हो, देखो हमर तरफ के पानी है। हाँ? काला?